ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्य मंत्रिमंडल के बइठका म ग्रामीण कृषि भूमि के बाजार मूल्य के गिनती बर 500 वर्ग मीटर तक के भूखंड के दर ला खतम करत संपूर्ण रकबा के गणना हेक्टेयर दर ले करे जाय के ले गिस फैसला। बीजापुर जिला म गंगालूर मिरतुर सड़क निर्माण म भ्रष्टाचार के मामला म पुलिस ह लोक निर्माण विभाग के पांच झन अधिकारी ला गिरफ्तार करे हे। अउ ईडी के टीम ह सीजी एमएससी घोटाला म दुरूग के मोक्षित कारपोरेशन के ठिकाना म छापामार कार्रवाई करिस। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म आज मंत्रालय म राज्य मंत्रिमंडल के बइठका होइस, जेमा छत्तीसगढ़ जिला खनिज संस्थान न्यास नियम म जरूरी संशोधन लाय के फैसला करे गीस। एखर ले न्यास तीर उपलब्ध राशि के न्यूनतम 70 प्रतिशत राशि के खर्चा अउ उच्च प्राथमिकता वाले क्षेत्र के विकास बर करे जाही। मंत्रिपरिषद ह छत्तीसगढ़ गौण खनिज साधारण रेत नियम अउ छत्तीसगढ़ गौण खनिज साधारण रेत उत्खनन अउ व्यवसाय नियम ला रद्द करत नवा नियम छत्तीसगढ़ गौण खनिज साधारण रेत नियम 2025 के अनुमोदन करे हे। एखर ले रेत के अवैध उत्खनन अउ परिवहन ला रोके बर कड़ा कदम उठाए जाही, जेखर ले आम जनता ला उचित कीमत म रेत मिल सकही। प्रस्तावित नियम म रेत खदान आवंटन के कार्यवाही इलेक्ट्रॉनिक नीलामी के माध्यम ले करे जाही, जेखर ले राजस्व म घलो बढ़ोतरी होही। एखर एक ठन दूसर फैसला म राज्य मंत्रिमंडल ह कृषि भूमि के बाजार मूल्य दर के निर्धारण के बारे म वाणिज्य कर पंजीयन विभाग ले मिले प्रस्ताव के अनुमोदन करे हे। एमा ग्रामीण कृषि भूमि के बाजार मूल्य के गिनती बर 500 वर्ग मीटर तक के भूखंड के दर ला खतम करत संपूर्ण रकबा के गणना हेक्टेयर दर ले करे जाही। उहें, भारतमाला परियोजना अउ बिलासपुर के अरपा भैंसाझार म जउन अनियमितता आगू आय रिहिस, ओखर ले बांचे बर ए व्यवस्था मदद करही। मंत्रिपरिषद के बइठका म छत्तीसगढ़ स्टेट क्रिकेट संघ ला नवा रायपुर के ग्राम परसदा म क्रिकेट अकादमी के स्थापना बर करीबन 8 एकड़ जमीन दे जाय के प्रस्ताव ला घलो मंजूरी दे गे हवय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज राज्य मंत्रिमंडल के बइठका के बाद 2 दिन के दिल्ली प्रवास बर रवाना होगे हें। एखर पहिली रायपुर विमानतल म पत्रकार मन ले चर्चा करत मुख्यमंत्री ह बताइन कि दिल्ली पहुंचे के बाद ओमन ह छत्तीसगढ़ के सांसद अउ कैबिनेट मंत्री मन ले भेंट करहीं। वित्त मंत्री ओपी चौधरी आज ले अमेरिका के 7 दिन के दौरा बर रवाना होगे हें। ए यात्रा के उद्देश्य अमेरिका म बसे प्रवासी छत्तीसगढ़िया मन ले भेंट करके ओमन ला राज्य के विकास ले जोड़ना हे। वित्त मंत्री अमेरिका म रहत छत्तीसगढ़ मूल के नागरिक मन ला प्रदेश के विकास म भागीदार बने बर प्रेरित करहीं अउ ओमन ला बछर 2047 तक विकसित छत्तीसगढ़ बने के दिशा म तैयार छत्तीसगढ़ अंजोर विजन के बारे म बताहीं। श्री चौधरी प्रवासी छत्तीसगढ़िया मन ला राज्य के रजत जयंती समारोह म सहभागी बने बर घलो आमंत्रित करहीं। अपन विदेश यात्रा के दौरान वित्त मंत्री आने-आने शहर म प्रवासी समुदाय, छात्र, निवेशक अउ उद्योगपति मन ले गोठबात करहीं। बीजापुर जिला म गंगालूर मिरतुर सड़क निर्माण म भ्रष्टाचार के मामला म पुलिस ह लोक निर्माण विभाग के पांच झन अधिकारी मन ला गिरफ्तार करे हे। एमा ले दू झन सेवानिवृत्त कार्यपालन अभियंता घलो हें। जिला के पुलिस अधीक्षक जितेंद्र कुमार यादव ह बताइन कि पत्रकार के हत्या के बाद सड़क निर्माण म गड़बड़ी के जांच शुरू होय रिहिस, जेमा विभागीय अधिकारी मन के भूमिका देखे गे हे। उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहीन कि ए मामला म शामिल कोनो भी आरोपी ल बख्शे नइ जाही। खबर के मुताबिक, बछर 2010 म स्वीकृत गंगालूर थाना क्षेत्र म बने नेलसनार, कोड़ोली, मिरतुर, गंगालूर सड़क के लागत करीबन 73 करोड़ रूपिया रिहिस, फेर निर्माण काम म भ्रष्टाचार अउ गुणवत्ता म कमी के बारे म पत्रकार मुकेश चंद्राकर ह रिपोर्टिंग करे रिहिन। एखर बाद इही बछर 1 जनवरी रतिहा ले मुकेश चंद्राकर लापता होगे रिहिन। बाद म उंखर शव ला ठेकेदार सुरेश चंद्राकर के बाड़ा म बने सेप्टिक टैंक ले बरामद करे गीस। पुलिस ह ए मामला म ठेकेदार सुरेश चंद्राकर, ओखर भाई रितेश अउ दिनेश चंद्राकर के संग सुपरवाइजर महेंद्र रामटेके ला गिरफ्तार करे रिहिन। एसआईटी जांच के दौरान पुलिस ह सड़क निर्माण म गड़बड़ी के सबूत मिले हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। प्रवर्तन निदेशालय, ईडी के टीम ह छत्तीसगढ़ मेडिकल सर्विसेज कॉरपोरेशन लिमिटेड, CGMSC घोटाला म दुरुग के मोक्षित कॉरपोरेशन के ठिकाना म आज बिहनिया छापामार कार्रवाई करिस। ईडी के टीम ह बिहनिया करीब 6 बजे मोक्षित कॉरपोरेशन के कार्यालय म पहुंचिस अउ दस्तावेज के जांच करिस। मोक्षित कॉरपोरेशन म करीब 600 करोड़ रुपया के सीजीएमएससी घोटाला म शामिल रहे के आरोप हे। इही बछर 27 जनवरी के आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो, ईओडब्ल्यू के टीम ह रईपुर अउ दुरुग म मोक्षित कॉरपोरेशन के ठिकाना म छापा मारे रिहीन। एखर अलावा टीम ह हरियाणा के पंचकुला के शशांक के भाई, उंखर रिश्तेदार मन के घर अउ कार्यालय म घलो छापा मार के दस्तावेज जब्त करे रिहीन। शिक्षा के अधिकार अधिनियम, आरटीई के तहत चालू शैक्षणिक सत्र बर दूसर चरण के लॉटरी अउ विद्यार्थी मन के सीट के आवंटन काली 31 जुलाई के नवा रईपुर के लोक शिक्षण संचालनालय कार्यालय म करे जाही। स्कूल शिक्षा विभाग के अधिकारी मन ह बतइन कि दूसर चरण म 16,252 रिक्त सीट बर कुल 16,600 ले जादा आवेदन मिले हे, जेखर आवंटन लॉटरी के माध्यम ले करे जाही। ओमन ह बतइन कि प्रवेश के प्रक्रिया काली ले शुरू होही, जउन ह 10 अगस्त तक चलही। सुनइया मन ल बता दन कि केंद्र सरकार ह रोजगार सृजन ल बढ़ावा दे बर रोजगार आधारित प्रोत्साहन योजना शुरू करही। आकाशवाणी समाचार ह ए बारे म बात करिस भारत सरकार के श्रम अउ रोजगार मंत्रालय के अंतर्गत कर्मचारी भविष्य निधि संगठन के क्षेत्रीय भविष्य निधि आयुक्त गौरव डोगरा ले। रोजगार आधारित प्रोत्साहन योजना उपर श्री डोगरा के संग होए भेंटवार्ता के प्रसारण काली 31 जुलाई के बिहनिया 9 बजे ले आकाशवाणी केंद्र रईपुर ले करे जाही, जेला छत्तीसगढ़ के आकाशवाणी के सबो केंद्र मन ह रिले करही। धमतरी जिला म छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण आजीविका मिशन बिहान ले जुड़के उमरदा गांव के महिला एनु चंद्राकर ह नोनी अउ माईलोगिन मन ला स्कूटी चलाए के प्रशिक्षण देवत हें। अब एनु चंद्राकर ला लोगन स्कूटी दीदी के नाव ले जाने बर लगे हें। एनु चंद्राकर ह बतइन कि बछर 2023 म ओमन ह महिला दुपहिया प्रशिक्षण केंद्र के स्थापना करे रिहीन। अभी तक ओमन ह 30 ले जादा माईलोगिन मन ला स्कूटी चलाना सिखा डरे हें। उमरदा गांव के सरपंच पन्ना साहू ह आकाशवाणी समाचार ला बतइन कि एनु चंद्राकर डहार ले माईलोगिन मन ला स्कूटी चलाए के प्रशिक्षण देना सराहनीय कदम हे। एनु चंद्राकर के योगदान सिरिफ ड्राइविंग प्रशिक्षण तक सीमित नइ हे। ओमन ह सिलाई कढ़ाई, एलईडी असेंबली, मनरेगा कार्य अउ घरेलू प्रबंधन म घलो माईलोगिन मन ला योग्य बनाए हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार बर काली 31 जुलाई तक आवेदन मंगाए गे हवय। बीजापुर जिला के मिंगाचल कैंप म पदस्थ केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ के एक झन जवान ह आज बिहनिया अपन सर्विस राइफल ले खुदेच ला गोली मार के आत्महत्या कर लीन। दुरूग जिला के उतई थाना प्रभारी शिव प्रसाद चंद्रा ला कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा के कथा स्थल म प्रवेश के दौरान लापरवाही बरते अउ आदेश के अवहेलना म निलंबित कर दे हें। जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र डहार ले राजनांदगांव के आने-आने जनपद पंचायत म 1 ले 7 अगस्त तक बिहनिया 10:30 बजे ले मंझनिया 3 बजे तक प्लेसमेंट कैंप के आयोजन करे जाही। एखर माध्यम ले 175 पद म भर्ती करे जाही। अउ कोरबा जिला के बनवार गांव म काली कुआं धसे ले मलबा म दबे एकेच परिवार के तीन झन सदस्य मन के शव ला 26 घंटा बाद बाहिर निकाल ले गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य मंत्रिमंडल के बइठका म ग्रामीण कृषि भूमि के बाजार मूल्य के गिनती बर 500 वर्ग मीटर तक के भूखंड के दर ला खतम करत संपूर्ण रकबा के गणना हेक्टेयर दर ले करे जाय के ले गिस फैसला। बीजापुर जिला म गंगालूर मिरतुर सड़क निर्माण म भ्रष्टाचार के मामला म पुलिस ह लोक निर्माण विभाग के पांच झन अधिकारी ला गिरफ्तार करे हे। अउ ईडी के टीम ह सीजीएमएससी घोटाला म दुरूग के मोक्षित कारपोरेशन के ठिकाना म छापामार कार्रवाई करिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।